धर्माणि देवि सकलानि सदैव कर्माण्यत्याकृतं प्रतिदिनं सुकृती करोति स्वर्गं प्रयाचिक ततो भवति प्रसादात् लोकत्रये विभरदानं देवि तेन दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तो स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्य दुःख भयहारिणी कातरण्या सर्वोपकार करणाय सदा चित्ता एभिर्हते जगदुपैति सुखं तथैते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापम् संग्राम मृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तु मद्वेति नूनमहितान् विनिहंसि देवी दृष्ट्वैव किं न भवति प्रकरोति भस्म सर्वासुरानरिष्यप्रैणोषि शस्त्रं लोकान् प्रयान्तु रिपवोऽपि शस्त्रभूता इत्थं मतिर्भवति तेष्वपि तेति साध्वी खड्गप्रभानिकरविस्फुरणैः सगोग्रैः शूलादकान्तिनिवहेन दृशोऽसुराणाम् यन्नागता विलयमंशुमदिन्दुखण्ड योग्याननं तव विलोकयतां तदेतत् दुर्वृत्तवृत्तशमनं तव देवि शीलं रूपं तथैव तव तुल्यमन्यै वीर्यं च हन्तिरितदेव पराक्रमाणां वैरीष्वपि प्रकटितैव दया त्वयेत्थम् केनोपमा भवतु तेस्य पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यतिहारिपुत्र चित्ते कृपा समनिष्ठुरता च दृष्टा त्वय्येव देवि वरदे भुवनत्रयेऽपि त्रैलोक्यमेलमखिलं रिपुनाशनेन तातं त्वया समरमोदयितेऽपि हत्वा नीतादिवं रिपुगणा भयमाप्यपास्ताम् अस्माकमुन्मदसुरारिभवं नमस्ते।